अस्सलाम वालेकुम दोस्तों, कड़ा हाल अथव? खुश आहियो? उम्मीद कयां पियो सभु दोस्त ठीक ठाक हूंदा। दोस्तों अॼोके नए वीडियो में मां तव्हांखे ॿुधाइण वारो आहियां रूबी अली जी नई फिल्म जे बारे में। त हिन फिल्म में कहिड़ा कहिड़ा अदाकार कमु कनि पिया, या हीअ फिल्म कहिड़े चैनल जी आहे, या कॾहिं हलाई वेंदी, हिन फिल्म जो डायरेक्टर केरु आहे, राइटर केरु आहे, अॼु सभु कुझु हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। पर दोस्तों असांजी हिकु नंढी रिक्वेस्ट आहे, जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते पहिरियों चकर नवां आहियो अली रज़ा मैसर यूट्यूब चैनल, महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, शेयर कंदा, लाइक कंदा। तव्हांजो वधीक टाइम वेस्ट न पिया कयूं, हलियो पिया मेन टॉपिक जे तरफ़। दोस्तों हीअ रूबी अली जी फिल्म आहे, जंहिंमें सिंध जा बहितरीन अदाकार, सुहिणा अदाकार आबाज़ गुल ओडाणो, निसार शाह, इन खां अलावा मुनीर सियाल, शमा मंगी, संध्या अली पावली, रूबी अली पाण बि हिन फिल्म में कमु करे रही आहे। ऐं हिन फिल्म जी डायरेक्टर पाण आहे रूबी अली, ऐं राइटर आहे इरशाद जागरानी। दोस्तों हीअ तमामु बहितरीन फिल्म आहे। हीअ फिल्म ईद जे ॿिए ॾींहं ते KTN ते तव्हांखे ॾिसण में ईंदी। दोस्तों जेकॾहिं तव्हांखे फिल्म ॾिसणी हुजे त तव्हांखे KTN ते ईद जे ॿिए ॾींहुं तव्हांखे हीअ फिल्म ॾिसण में ईंदी, जंहिंमें सुहिणा सुहिणा अदाकार ऐं तमामु सुठी फिल्म तव्हांखे KTN ते मिली वेंदी। दोस्तों जो कोई वीडियो जे तव्हांखे पसंदि अचे त लाइक कंदा, कमेंट कंदा, सब्सक्राइब कंदा विसारींदा। जेत ॾींदा अली रज़ा मैसर खे इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।